सी एस एस पी एम एस पी सी एस लेक्चरार ऐं ॿियनि मुक़ाबले वारे इम्तिहाननि ऐं सिंधी अदब सां दिलचस्पी रखंदड़ हज़रात लाइ सिंधी मज़मून जी उपटार नाले सां असांजी सीरीज़ आहे जंहिंमें पहिरीं असां सत जेके आहिनि अपलोड करे चुका आहियूं असांजी आख़िरी जेका वीडियो जे हुई उहा कलोहनि जे दौर ते हुई त काफ़ी अर्से बाद प्लेलिस्ट में वराए वीडियो अपलोड कयूं था रिक्वेस्ट ऐं उमेद तव्हांजी जेको आहे उमेदुनि ते पूरा लहंदासीं अॼु जेका असांजी निशस्त आहे उहा आहे अठीं ऐं तव्हां जेको वीडियो ॾिसी रहिया आहियो या जेका इहा सीरीज़ आहे या कावेश आहे अलीज़ वे यूट्यूब चैनल जे तरफ़ां आहे त उनखे सब्सक्राइब करणु न विसारींदा शुरू था कयूं वीडियो सभ खां पहिरीं सियासी पस मंज़र हिन दौरु जो त मिया सरफराज़ कलोड़े पहिरियां ख़बर आहे तव्हांखे त ता असां लास्ट वीडियो में डिस्कस कयोसीं त कलोड़नि जो दौरु हुयो त कलोड़नि जो दौरु जेको आहे उहो सत्रहं सौ ॿियासी में ख़तमु थिए थो ऐं टालपुरनि जो जेको दौरु आहे उहो सत्रहं सौ ॿियासी खां शुरू थींदो अरड़हं सौ टेतालीह ताईं हलंदो उनखां पोइ अंग्रेज़ अची वेंदा त सत्रहं सौ ॿियासी में मिया सरफरज़ कलोड़ी जी हुकूमत हुई उन मीर बहिराम खे क़तलु करायो जंहिं ते टालपुरनि जेका आहे बग़ावत कई ऐं सत्रहं सौ ॿियासी ईस्वी में हिकिड़ी जंग लॻी टालपुरनि ऐं कलोड़नि जे विच में जेका हालाणी जी जंग आहे उहा वॾी मशहूरु जंग आहे उन जंग में जेको आहे टालपुरनि कलोड़नि खे शिकस्त ॾिनी ऐं थिया उनखां अलावा टालपुरनि पंहिंजी हुकूमत क़ाइमु कई पहिरियों जेको उन्हनि जो टालपुरनि जो हुकुमरान उहो हो मीर फ़तेह अली टालपुर उहो पहिरियों सिंध जो हुकुमरान पढ़ियो हिन दौर खे जेको आहे अदब जे लिहाज़ खां क़ीमती दौरु कोठियो वञे थो जीअं करोड़नि जे जी दौरु खे असां पढ़ियोसीं त उहो सुनहरी दौरु हुयो त हिन दौर में हाणे अदबी जेको आहे असां जाइज़ो वठंदासीं जेको असांजी मेन शइ आहे थोरो तव्हां जॾहिं बि पेपर में अटैम्पट कंदव सुवालु त पहिरीं थोरो पियो सियासी पस मंज़रु हुनखे ॾियणु लाज़मी आहे उन अगर तग्राफ जिहक आ उन वक्त की सिंध की या वो उन मतलब केंदेड़ा उयान कर बेहतर तो मिसाल अगर उन दौर तो कल्चर वगैरह बयान कर सोता तो अना बेहतर आलांक तिताबन में मिल् भी को ऐं उहो वॾो हिकिड़ी ज़्यादा जेको आहे डिफिकल्ट शइ थी वेंदी इन करे उन खे छॾियूं था पिया अचूं था पंहिंजे जाइदे जा जे तरफ़ त हिन दौर जा जेके टालपुर हुकुमराना उहा शिए उहा जेके हुया शिया मसलिक जा पर उन्हनि खे तहसुबु न हो उहो मतिलबु फिरके जे बुनियाद ते उन्हनि खे कटरपणो जेको आहे न हो पोइ हिन दौर में सिंधीअ त बि तरक़ी कई पर सिंधी सां गॾोगॾु हिन दौर में त असांखे सिराइकी ऐं फारसीअ में बि जेके आहिनि असांखे शेर मिलनि था हिन दौर जो वॾे में वॾो जेको शाइरु आहे उहो आहे सचल सरमस जेको हफ़्तु ज़बान शाइरु हो जंहिं सत ज़बाननि में जेको आहे शाइरी कई आहे उन बि काफ़ी तव्हांखे बेद हिन में फारसी ऐं सिराइकी में मिली वेंदा ऐं हिन दौर जा ॿिया अगरि असां शाइर डिस्कस कयूं जेके मशहूरु आहिनि उहे असांजो हमल लगारी आहे ख़लीफ़ नबी बख़्श आहे भाईचेन राय लुंडर्फ़ सामी ऐं इहे चोटीअ जा शहर आहे इन खां अलावा बि तव्हांखे हिन दौर में ॿिया बि शाइर मिलंदा पर जेके मशहूरु तरीन आहिनि असां उहे डिस्कस कयां सुवाल सां अगरि लिखो त तव्हां लिखी सघो था नसर जी इब्तिदाई नमूने तौरु हिन दौरु हिन जेको दौरु आहे टालपुर जो दौरु असांखे पहिरियों नसर जेको मिले थो आख़ूंद अज़ीज़ुलाय जो क़ुर पाक जो तहतुल तर्जमो आहे हाँ अस अरबन के दौर में अगर वीडियो वो दिखी होंगी तो उनमें डिसकस किया मंसूरा हाकिम रहीम रहीमताद खान मौलाई शिदाई का कुरान शरीफ को तर्जुम कराया तो वो तर्जुम तो वो तर्जुम हु तहतुल लफ्ज़ तर्जुम न हो पो जो तहतुल लफ्ज़ ए नसरी तर्जुम हो छो तोर्जुमा तुम अगर मौलवी अहमद मल जहाँ भी मिसाल उनो नूरुल कुरान के नाले से तर्जमो कयो आहे क़ान शरीफ़ जो त उहो त तव तर्जुमो न आहे उन में जेको आहे हुन शाइरीअ में जेको क़ुर शरीफ़ जूं जेके आयतूं आहिनि उहे उन शाइरीअ में जेकियूं आहिनि समायूं आहिनि उनजो शाइरी शाइरियाणी जेको आहे अंदाज़ में जेको आहे उनजो तर्जुमो थियलु आहे उनजी बि वॾी महिनत आहे वॾी कावेश आहे ऐं वॾो कारनामो आहे असां जिन जो बहरहाल असां हिन ते था अचूं त असांखे हिन दौर में पहिरियों नसर आखूं लाइ जो मिले थो त हिन सुवाल ते काफ़ी माण्हू कंफ्यूज़ थींदा आहिनि त पेपर में जेके एमसी कयूस टाइप अगरि पेपर हूंदो आहे कॾहिं बि किथे त सुवालु ईंदो आहे त पहिरियों क़ुर मजिद जो सिंधी तर्जुमो कंहिं कयो त आखूं दिज़ लाइ जेको तव्हांजो ऑप्शन आहे उहो करेक्ट बीहंदो ऐं टालपुरनि जे दौर में रज़मिया शाइरी ख़लीफ़े नबी बख़्श जे केॾारे ऐं सैद हैदरशाह जे जंगनामे मां मिले थी हिन दौर में नयूं सनफ़ू बि जेके आहिनि हुयूं जेके मौलूदो मदा मुनाजातूं मनाक़बा मौजा मरसिया वग़ैरह त इहे जेके आहिनि हिन दौर में इन्हनि तरक़ी कई तमामु वॾी इन्हनि खे तरक़ी वठाइण में जिन वरी शाइरनि जो किरदारु आहे तव्हां उहो उनखे उजागर करे सघो था ऐं जीअं मिसाल हिते असां सिट लिखियलु आहे त काफ़ियुनि ऐं ॿियूं जेके सनफ़ू आहिनि उन्हनि खे सचल सरम सां उरूज ते पहुचायो त ईअं मुख़्तलिफ़ जेके शयूं आहिनि जीअं तव्हांजा जी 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 मरसिया आहिनि या मौजा आहिनि या मनाका मनाक़बा आहिनि या जीअं हिंदुनि जा श्लोक आहिनि त उन्हनि खे कंहिं तरक़ी वठाई जीअं सामी आहे हिकद ॿिया नाला आहिनि उन्हनि छा कयो इन दौर में जेके असांखे हिंदुनि जा श्लोक बि मिलनि था जेके श्लोक बि चवनि में बि माण्हू त उहे बि हिन दौर में असांखे मिलनि था त उन्हनि खे ओचिते मिसाल जीअं सामी पहुचायो त ईअं तव्हां इहे में डिस्कस करे सघो था गज़ल खे हिन दौर में तरक़ी मिली उन खां अलावा हिन दौर खे सिंधी अदब जो क़ीमती दौरु कोठियो वञे थो दौर में टीह टीह आख़िरी जे रिवाज़ खे तरक़ी मिली हिंदू शाइरनि जा शेर बि हिन दौर में असांखे मिलनि था जीअं सामी जा श्लोक आहिनि जेको असांजो वीडियो आहे उहो हिते इख़्ताम पज़ीर थिए थो मिलूं था जेको आहे अॻिली निशिश्त में जेका अंग्रेज़नि जे दौर ते हूंदी उनखां मौजूदा दौर खे थोरो डिस्कस कंदासीं पोइ अॻिते असांजो सिलेबस आहे सी एस एस जो उन सिलेबस खे जेको आहे अगरि वीडियो तव्हांखे पसंदि आई हुजे त वीडियो खे लाइक कयो अगरि को सुवाल आहे कंफ्यूजन आहे त कमेंट करे सघो था पिया वीडियो तव्हांखे सुठो लॻो त पंहिंजे दोस्तनि शेयर करे सघो था ऐं अगरि इन तरह जा ॿिया बि वीडियोस ॾिसणु था त लीज़ यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं घंटी जे निशान खे दॿाइण न विसारींदा तव्हांजे वक़्त जी तव्हांजे वक़्त जे लाइ वॾी वॾी